आज मु नहीं आसी आम हाथ पाहांतर किछटा छोट छोट टिप हेले कौन है आमर बहुत बड़ बड़ समस्यार समाधान कर। नमस्कार कुक विथ मुठा चैनल को बहुत बहुत स्वागत। वीडियो को स्किप न कर देखा अनुरोध रहा। एवं आरंभ करवा आम प्रथम टिप। यही पेस्ट द्वारा आम किपर फेविकल अठा घरे तैयारी कर। आम जेजेमा अमल अठा किणती घरे अठा सब तैयारी करके जेकोसी कम लगाती। तो से आमको आग पेस्ट दरकार अच्छी दुईटा जिनस अठा तैयारी ये देखो पेस्ट टी नहीं गली व्हाइट पेस्ट थिले भल हम यहाँ भी व्हाइट पेस्ट भली काम कर कारण कोलगेट अच्छे कोलगेट ही ने मुझे देखो एतिक परिमाण कोलगेट नेली आउ ये 2 चामच पाखापाखि मैदा नेबी। चैनल जदि नुआ थे प्लीज सब्सक्राइब करने पाखे थी बेल बटन रे दबे ऑल सिलेक्ट करदे जहाँफल कि मुझे आगे जो वीडियो पकेबी आपण पाखे सर्वप्रथमे पहुँची पार। तापर से अल्प टिके पानी देकी गोलेली टिके टिके पानी देबे जमती बेसी पानिया न हबो अल्प अल्प देकी गोलेबे भल भाव में मिसई देबे पेस्ट आ मैदा 2 चामच जो नहीं ये पेस्ट सहित भल भाव में मिसैवा पड़ो। आपण मैंने जानी निश्चय खाली मैदार अठा तैयारी करती मैदा को जदि टिके पानी देकी निआरे अल्प टिके बसईदेवा सी अठा भाया हो जाए। आमे तो पिला बेले ये मैदार ही अठा कर मैदा अठा करके आम बही खातार आम लगे था। आउ ये देखो मु बेसी पानिया करनी कि बेसी काठुआ करनी टिके टिके जमती बोही गला भाया होथबो। ये देखो चामच रे मु टेकी दउची जमती तळ को बोही जाउथबो सेही भली भाबे तैयारी करिवे। तापरे एमती देखंतु गोटे बोतल रे पुरे देबे मु एठी गोटे होमियोपैथी बोतल रखितली से होमियोपैथी बोतल रे पुरे देली जमती ड्रॉप भली जमती अठा ड्रॉप जमती पड़े से भली भाबे से भलिया बोतल रे मु पुरे देली। तापरे ताकू नेकी खरा रे थोइबा को पड़िबो आको खरारे अध घंटा किंबा घंटाटे एमती थोईदेवे जदि सांगे सांगे तैयारी करछंती सांगे सांगे लगेदेवे बही खातारे ताहले से लागीबनी भल। मु भी खरारे थोई पार नथली कारण वर्षा पाग थिला हेले तैयारी करिकी 2 दिन पर्यंत थोई देइथिली ताकू तो से अठा भली हे जाइतिला बोतल रे पूरे की रखी देइथिली आ से बाउल रे जोडा थिला लागिथिला टिके टिके मु देखेबी से पूरा केमती टाण हे जाइछि पूरा अठा भलिया लागी जाइछि चामच रे जमा छाडू नथला। आउ से अठा को देखो मु कागज रे लगे दउछि खाता रे खाता उठी जाइतिला जो खाता बही चिरी जाइथिबो यही अठाटा बहुत बढ़िया काम देव भल सांगे सांगे घर तैयारी करके आम लगे पारिबा अठा किणवा को पड़ोनी खाता हो बही हो अठा लगेदेबा तापर किछि समय पई बुझिकी रखीदेले किछि समय फैन तले से सुखीजिव पूरा अठा होगी लगिज जमा भी छाड़बनी देखिए ट्राए करके देखंतु। खाली मैदा को पानी टिके देकी निआरे अल्प टिके समय बसे देकी ताको गोलेकी आणिकी खातार लगेदेले भी सी चलिबो। एठी देखंतु पूरा टाण हो जाइछि हाथ रे छाड़ूनी जमा चामच रे पूरा अठा भलिया होगी लगी जाइछि खाली खाता बही कौन कागज पट्टी एथिरे ही ए अठा लागिबो आउ कोउथरे अठा लागि परिबनी। सब बेले आम नख काटी काटी नेल काटी धार कमी जाए तो से आम कौन करवा जितेबाला आम नख काटुना से नख जमा कटानी भारी चिड़ा लगे घरे जो मेडिसिन खोल अच्छी जब बारंबार आम से नेलकटार काटिबा पुणी से नेलकटाटी धार हो आम नख पुणी भल भाव में काटिबो। एठी नेलकटार नटटी बाहरी गला तो एमती मु हाथ रे करूची तो एमती भाव में बारंबार आम मेडिसिन खोल को काटिबा। तो एबे देखिबा नेक्स्ट टिप नेल पॉलिश आम नखरे लगाऊे नखर जो अधा अधा छाड़ी जाऊँगी आमको पुणी छड़ेबा को पड़ुची जदि नेल रिमूवर नथिबो आम कौन करबा नहीं जा परफ्यूम नहीं जा टिके तुला नहीं जा आम एमती भाव में घसीदेवा परफ्यूम आम थरे पकईदेवा पुणी आउ थे पकईदेवा बढ़िया भाव में नेल पॉलिश टी छाड़ीज नेल रिमूवर भली पूरा बढ़िया भाव में छाड़ीज आउ टिके समय लगे नेल रिमूवर सांगे सांगे छाड़ीज एथर टिके समय लगे ट्राए कर देखंतु जानि परिबे। ये सबुतक टिप भितर कौ टिप आपको भल लगे कमेंट रे निश्चय जनइबे आ कौटी भूल रहीगला कमेंट रे जनइले मु खुशी हेबी। आ ये देखो आपण सामने नखटी केते बढ़िया भाव में छाड़ी जाइए नेल पॉलिश टी मु धला नेल पॉलिश लगे से जना पड़ू नाला तो ये देखो पूरा परिष्कार हो जाइए। एबे देखिबा नेक्स्ट कौन अच्छी ये जो परफ्यूम बोतल अच्छी ये बोतल आम घर को आणुचे तार खोल गुड़ाक एमती ढिला हो जाए आम जो धरू थाए बारंबार अजाणत पड़ जाए भांगी जाए तो आम से कौन करवा देखो तो छोट कपड़ा आनिबा तार मुँह पाखे तलू को एमती घूरेदेवा आम ये कपड़ा द्वारा आम ठिपी को आम पूरा टाइट कर देखु लगेदेली ठिपिकी देदेली देखो बढ़िया भाव में टाइट हो जाए जिते हलेले झुलेले से पड़ोनी कि भांगीबनी भांगार डर नथिबो।
এই ছোট ছোট টিପ୍ ହେଲେ ମଧ୍ୟ ଏଇ ଛୋଟ ଛୋଟ ଟିପ୍କୁ ଯଦି ଆମେ ଫଲୋ କରିବା ଆମ ଘରର ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇପାରିବ, ପଇସା ମଧ୍ୟ ବଞ୍ଚେଇ ପାରିବ। ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ଟିପ୍କୁ। ସୁଇଚ୍ ବୋର୍ଡ଼ରେ ଟିକିଲି ଆମେ କାହିଁକି ଲଗେଇବା? ଭିଡ଼ିଓକୁ ଜମା ବି ସ୍କିପ୍ କରିବେନି, ଦେଖିବେ, ଅନୁରୋଧ ରହିଲା। ଘରେ ଆମର ଯେଉଁ ବୋର୍ଡ଼ ଲାଗିଛି ଏ ବୋର୍ଡ଼ରେ ବହୁତ ସୁଇଚ୍ ଥାଏ। ତ ଆମର ଏଇଠି ଅଳ୍ପ ଅଛି, 3, 4ଟା 5ଟା ଅଛି, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ବହୁତ ସୁଇଚ୍ ଥାଏ। ତ କେଉଁ ସୁଇଚ୍ଟା ଆମେ ଲଗେଇବା? ରାତିରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ହଠାତ୍ କି ଆସୁଛେ ଆମେ ହାତ ଏମିତି ଲଗେଇକି ଉଣ୍ଡାଳୁଥାଉ କେଉଁ ସୁଇଚ୍ଟା ଲାଇଟ୍ ସୁଇଚ୍। ତ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ମୁଁ ଲାଇଟ୍ ନିଭେଇ ଦେଲି, ଅନ୍ଧାର ହେଇଛି, କେମିତି ଜାଣିପାରିବା? ଯଦି ଆମେ ସେଇ ଲାଇଟ୍ ସୁଇଚ୍ରେ ଆମେ ଟିକିଲିଟା ଲଗେଇ ଦେଇଥିବା, ଆମେ ଯେତେ ଅନ୍ଧାରରେ ଉଠିଲେ ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିପାରିବା ଯେ ହାତ ଲଗେଇଦେଲେ ଆମକୁ ଜଣାପଡ଼ିବ ଏଇଟା ଆମର ଲାଇଟ୍ ସୁଇଚ୍। ଆଉ ସେଇଟା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ହାତରେ ଜଣାପଡ଼ିବ, ଆଉ ସୁଇଚ୍ଟାକୁ ଲଗେଇଦେବା, ଲାଇଟ୍ ଆମର ଜଳିବ, ଅସୁବିଧା କିଛି ହେବନି। ଆପଣମାନେ ବି ଏଇ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ନିଶ୍ଚୟ ହେଇଥିବେ। ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ଟିପ୍କୁ। ଏଠି ମୁଁ ନେଇଯାଇଛି ଗୋଟେ ପାଣି ବୋତଲ, ଏମିତି ପାଣି ଭର୍ତ୍ତି କରିକି ନେଇଯିବେ ବୋତଲରେ, ଆଉ ରବର ତାକୁ ଏମିତି ଗୋଟେ ଆମେ ଯେଉଁ ରବର ଟଙ୍କା ବାନ୍ଧୁଛେ ସେ ରବର ଆମେ ନେଇ ଆସିବା, ଦୁଇ ପାଖରୁ ଏମିତି ଲଗେଇଦେବା, ଆଉ ଫୋନ୍କୁ ଆମେ ସେଇଥିରେ ଲଗେଇଦେବା। ଇଏ ଗୋଟେ ଫୋନ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡ ହେଇଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ତଳେ ଲଗେଇଦେଲେ ତଳକୁ ଟିକେ ତଳୁଆ ହେଇକି ଦେଖାହେବନି, ଯଦି ଆମେ ତାର ମୁହଁ ପାଖକୁ ଲଗେଇବା ବଢ଼ିଆ ଭାବରେ ସାଇଜ୍ ହେଇକି ଫୋନ୍ଟି ରହିବ, ଭଲ ଦେଖାହେବ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ମୁହଁ ପାଖକୁ ଲଗେଇଦେଲି, ପୁରା ସାଇଜ୍ରେ ହେଇକି ରହିଲା। ଯେତେବେଳେ ଆମେ କାମ କରୁଛେ କିମ୍ବା ଖାଉଛେ ଏମିତି ଫୋନ୍ ଥୋଇକି ଆମେ ଫୋନ୍କୁ ଦେଖିପାରିବା, ଲଗେଇ ପାରିବା ମଧ୍ୟ। ହେ ନା, ଏଇଟା ବଢ଼ିଆ ଟିପ୍। ତ ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ଟିପ୍କୁ। ଏମିତି ରବର ପ୍ୟାକେଟ୍ ଆମେ ଯେତେବେଳେ ଘରକୁ ଆଣୁଛେ କିଛି ଦିନ ରଖିଲା ପରେ ସେ କ'ଣ ହୁଏ ନା ଲାଗିଯାଏ। ଏଇ ଖରା ଦିନ ତ ଗରମରେ ବେଶୀ ଲାଗିଯିବ, ସେଥିପାଇଁ ଆର ବହୁତ ବଢ଼ିଆ ଉପାୟ ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି କେମିତି ଲାଗିଯାଇଛି। ତ ସେଇ ପ୍ୟାକେଟ୍ରେ ଥାଉ କିମ୍ବା ପ୍ୟାକେଟ୍ରୁ ଆମେ ପଦାକୁ ବାହାର କରିକି ଡବା ଭିତରେ ରଖିକି ଏମିତି କ'ଣ କରିବା ନା ପାଉଡ଼ର ସେଥିରେ ଛିଞ୍ଚିଦେବା, ଭଲ ଭାବରେ ପାଉଡ଼ର ଛିଞ୍ଚିଦେବା, ଆଉ ଭଲ ଭାବରେ ପାଉଡ଼ରକୁ ସେଥିରେ ମିଶାଇଦେବା। ତାପରେ ଆମେ ସେଇ ଜରିକୁ ମୁହଁ ବାନ୍ଧିକି ରଖିଦେବା। ଯେତେ ଦିନ ରଖିଲେ ମଧ୍ୟ ସେଇ ରବର ଆଉ କିଛି ଖରାପ ହେବନି। ବେଶୀ ଦିନ ରବରକୁ ରଖିବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଏମିତି ଉପାୟ କରିବାକୁ ହେବ। ଏବେ ଯିବା ଆମେ ନେକ୍ସଟ ଟିପ୍କୁ। ଏଇ ଯେଉଁ ମେଡ଼ିସିନ ସିରପ୍ ଦେଖୁଛନ୍ତି, ଏଇ ମେଡ଼ିସିନ ସିରପ୍ର ଯଦି ଠିପିଟି ଢିଲା ହେଇଯାଇଥିବ ତ ଔଷଧ ଗୁଡ଼ାକ ଢାଳି ହେଇଯାଏ। ତ ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଆମେ କ'ଣ କରିବା, ଗୋଟେ ବେଲୁନ୍ ନେଇଯିବା, ବେଲୁନ୍ ଏମିତି ଦେଇଦେବା ତା ଠିପି ମୁହଁରେ। ଯେତେବେଳେ ଆମେ ମୁହଁରେ ଦେଇଦେବା ଜମା ବି ଢାଳି ହେବନି, ଯେତେ ହଲେଇଲେ ଝୁଲେଇଲେ ମଧ୍ୟ ତଳକୁ ଇଏ କଲେ ମଧ୍ୟ, ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ତଳକୁ ଓଜାଡ଼ି ଦେଉଛି, ଜମା ବି ଢାଳି ହେବନି, ଠୋପେ ବି ଢାଳି ହେବନି। ଯେଉଁଟା ଆମେ ଯାଉଛେ ବ୍ୟାଗ୍ରେ ରଖୁଛେ ମେଡ଼ିସିନ ଢାଳି ହେଇଯାଏ। ତ ଏମିତି ଯଦି ବେଲୁନ୍ ଦେଇଦେବେ ଜମା ବି ଢାଳି ହେବନି, ଆମେ ଆରାମରେ ନେଇପାରିବା, ବିଲକୁଲ ବି ଠିପି ଦରକାର ହେବନି। ଆମେ ପୁଣି ସେଇ ବେଲୁନ୍କୁ ଏମିତି ଖୋଲି ପାରିବା, ପୁଣି ମେଡ଼ିସିନ ଯେତେବେଳେ ଆମେ ବ୍ୟବହାର କରିବା ପୁଣି ବି ମେଡ଼ିସିନ ବ୍ୟବହାର କରିସାରିକି ସେମିତି ବେଲୁନ୍କୁ ପୁଣି ଖାପିକି ଦେଇପାରିବା, ଜମା ବି ଢାଳି ହେବନି। ଏଇଭଳି ଏଇ ଯେଉଁ ପାଉଡ଼ର ଦେଖୁଛନ୍ତି, ଏଇଭଳିଆ ପାଉଡ଼ର ତାର ଉପର ଠିପି ନଥାଏ। ତ ଯେତେବେଳେ ସେ ହୋଲ୍ରୁ ଆମେ ପାଉଡ଼ର ଏମିତି ଢାଳିବା, ସେ ପାଉଡ଼ରଟି ସବୁବେଳେ ଏମିତି ବିଞ୍ଚି ହେଇଯାଏ, ଯେଉଁଠି ଆମେ ରଖିବା ସେ ଢାଳି ହେଇଯାଏ, ଯେଉଁ ଜାଗାରେ ରଖିଥିବା ମଧ୍ୟ। ତ ଆମେ ସେଠି ବି ଏମିତି ବେଲୁନ୍କୁ ଦେଇପାରିବା। ଏଇଭଳି ପଣ୍ଡସ୍ ପାଉଡ଼ର, ଛୋଟ ଛୋଟ ପାଉଡ଼ର, ତାର ଠିପି ନଥାଏ, ତାର ମୁହଁକୁ ବୁଲେଇଲେ ମଧ୍ୟ ସେ ଯେଉଁ ପଟେ ବୁଲେଇଲେ ସେପଟେ ହିଁ ଢାଳି ହୁଏ। ତ ଏମିତି ବେଲୁନ୍ରେ ମଧ୍ୟ ଆମେ ତାକୁ ବନ୍ଦ କରିପାରିବା। ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ ଟିପ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଫଲୋ କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ କାମକୁ ସହଜ ଆଉ ସରଳ କରନ୍ତୁ। ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି, ପୁଣି ଆସିବି ଏମିତି ନୂଆ ନୂଆ ଟିପ୍ ନେଇ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହୁଛି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।